नमस्कार दोस्तों, हमारे गोरखपुर एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। वीडियो पसंद आए तो लाइक और शेयर। Presented by Gorakhpur Entertainment. हमर दुनो बैलून साला धुक धुक करे काहे हो हमर दुनो बैलून साला धुक धुक करे सैया ऊपर कब नीचे हाथ डाले बीचे बीचे जब हाला करी मुंह धके चुप चुप करे हमर दुनो बैलून साला धुक धुक करे अगर आप चाहते हैं कि गोरखपुर एंटरटेनमेंट की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। जाने का बोलमुआ के भइल बाटे मोती लागता जवनिया के कोई दी छाती हो जाने का बोलमुआ के भइल बाटे मोती लागता जवनिया के कोई दी छाती नहीं करेला आराम जब करेला के काम लगातार करे कब कब रुक रुक करे हमर दुनो बैलून साला धुक धुक करे हमर दुनो बावल ऊपर वाला भुक भुक करे करे हर चीज बाकी रखे न संभार के गोलू बिशुनपुरी छोड़े दर्द कबार के माई करे हर चीज बाकी रखे न संभार के गोलू बिशुनपुरी छोड़े दर्द कबार के एक पानी कम जोर शक्ति सोना कर जो लोड सह नहीं पाई दे ठुक करे हमर दुनो बैलून साला धुक धुक करे हमर दुनो बावल ऊपर वाला भुक करे अर्थिंग में पानी डाला हमर दुनो बैलून साला